केतराई अहिड़ा लिकल आस्थान मौजूद आहिनि जेकी हिकु बहितर ऐं लाभाइती तहक़ीक़ लाइ मुहक़क़िक़नि जे इंतज़ार में आहिनि, जिन लाइ उहो ज़रूरी आहे त उन्हनि खे दुनिया लाइ निर्वार कयो वञे। अहिड़नि लिकल आस्थाननि खे निर्वार करण जी कोशिश जे सिलसिले में असां अॼु वञी रहिया हुआसीं ॻोठ शादमान जरवार वेझो तक़रीबन 2 किलोमीटरनि जे मुफ़ासिले ते पुराणे घल्लू वाह जे कप ते। हिते जे हिकु क़दीम बुज़ुर्ग जी आख़िरी आरामगाह ते, जंहिंखे मक़ामी तरह ॾाॾो झुमरुद्दीन जे नाले सां ॼातो सुञातो वञे थो। हिन बुज़ुर्ग मुतालिक़ का बि तफ़सीली तारीख़ी मालूमात मौजूद नाहे, पर नसल दर नसल हलंदड़ सदरी रिवायतनि मुताबिक़ हिन बुज़ुर्ग जो असुल नालो सैयद जमाल शाह हो। पाण जरवारनि जे हिते आबाद थियण खां घणो अॻु जा आहिनि। हिन बुज़ुर्ग जे हवाले सां इहा रिवायत पिणु मशहूर आहे त पाण शहीद आहिनि, पर हिन मुतालिक़ का बि पक्की तफ़सीली शाहिदी मौजूद नाहे। हिन बुज़ुर्ग जी तुरबत कच्ची मिट्टी जी सादे नमूने मौजूद आहे। आसपास जो इलाइक़ो मुकम्मल तरह ख़ाली आहे। हिन बुज़ुर्ग सां हिंदू तोड़े मुसलमान घणी अक़ीदत रखनि था ऐं हिते ख़ैर ख़ैरात बि कनि था। जरवार बिरादरी जा नेक मर्द हर साल शव्वाल महीने जे पहिरें सूमर ते हिन बुज़ुर्ग जो ॾिहाड़ो बि मल्हाइनि था।